बाबा साहेब भीमराव अंबेडकर कर 130वां जन्म जयंती कर उपलक्ष्य में आज अंबेडकर पार्टी ऑफ इंडिया कर अलीपुरद्वार डिस्ट्रिक्ट कर अगुवाई में जन्म जयंती पालन करल गेलक। ई कार्यक्रम कर आयोजन अलीपुरद्वार जिला कर माधव मोड़ में करल जाय रहे, जहां अंबेडकर प्रतिमा स्थापना कार्यक्रम भी करल गेलक। कार्यक्रम में विशेष अतिथि कर रूप में उपस्थित रहलाई अलीपुरद्वार एडीएम इंद्रजीत तालुकदार, एपीआई कर जिला सचिव गोविंदा मरांडी और कालचिनी ब्लॉक सचिव प्रकाश कुजूर आदि। हमने के ऐसे हमने खुला सांस लो थी, ऐसे हमने के बात करे के एको अधिकार है, कहीं भी हमने बात करे सकीला, वो अधिकार तो हमने के अम्बेडकर दे रहे। 5000 जाति, 5000 जाति हमने के भारतवर्ष में आए। 5000 जाति की अब अगर कौन जगह खड़ा हुई के वो बतिया सकते तो उनकर पावर दिए अम्बेडकर।